हम टैलेंटेड आदमी कभू नाऊ के काम कर लेथन त कभू कोतवाल के। आज हमर ड्यूटी पहिली कोतवाली में, ओकर बाद हम अपन पुराना काम में जाबो, नाऊ में। काबर हम नाऊ ठाकुर के जात। सुनो चाहे झन सुनो, हमर काम हांका पारे के। का हे, बीच में भी कमाए खाए बर चल दे रहेंव बॉम्बे। उहाँ संजय दत्त ला जानथो? संजय दत्त के बड़े बड़े बाल कोन काटिस? मैं काटेंव। हांका पारे बर बुलाए जरूर रहिस, लेकिन मोला एक दिन कहिथे, मोर ब्यूटी पार्लर वाला मन आए नहीं, मोर बाल ल कनक काट देबे का? मैं कहा, "अरे दूसरा ल का कहिथस, मोला कटवा के एक बार देख, परमानेंट लंबा रही।" बड़ दिन ला लंबा रहिस। काबर व्यवस्था अपन जमा काटथों। ओकर बाद ओकर देखे सिखा के सलमान खान, "मोरो ल काट, मोरो ल काट," कहिथे। मैं कहा, "काला जी?" वो कहिथे, "नहीं, मोरो चुंदी कटवाना है।" मैं कहा, "तो का पिक्चर बर हे?" "तेरे नाम।" ये ओकरो बाल ला काटेंव, मस्त अइसे, अच्छा ही। अब ओकर देखा सिखा ये मन कहिथे, "अरे लंबा लंबा बाल करवात रहिथे।" अइसे कहिके राकेश रोशन आइस मोर करा, "भैया मोर ठेकला होना है कि।" मैं एक बार ठेकला करेंव, साले चुंदी आज तलक ला नहीं जागिस। अब सोच सोच तो ये, अरे कामे काय बनवाइस होही। चल गा, हम दो हमारे दो, गलत नहीं सोचना है। हमर लइका दू, हमर बाई एक। कहीं काहे गलतफहमी हो जाथे ना कभू कभू। एक दिन लइका ल धर के चले गेंव मैं नवरात्रि में, नवरात्रि दुर्गा देखाय दुर्ग में। जाए के मूड बनिस, ओकर बाद फिर शुरू मस्त रिक्शा बुला गई, साइकिल निकालेंव, लइका मन ला बैठा रहेंव आगू में, बाई ल बैठा रहेंव पाछू में, अउ जस्ट अइसे पैडल ला चढ़हूं कहत रहेंव, टंग टंग लइका उलर गे। मैं कहा, "भैया, ददा, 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 रहा, रहा।" ओकर बाद फिर रिक्शा बुलाएंव, साले अइसे नहीं जमेगी। रिक्शा बुलाएंव त रिक्शा वाला का करिस, मस्त सबो झन, ए पार लइका ल, ए पार मैं बैठे हंव, ए पार मैं बाई ल बैठा रहेंव, बीच में दूनों लइका। ओकर बाद फिर तो 2 किलोमीटर असन गे, वो साले रिक्शा वाला दर्पण ल अइसे सेट कर ले, हमर डौकी देखत रहा। हम कहेन, "अरे साले, रुक, रोक रिक्शा ला।" साले, ते चल पीछू डहान बैठ, बाई संग में, वो आईना में हम हमर बाई ल देखबो, ते काबर देखबे? बड़ा समस्या हो जाथे भाई। चल, अब हांका पारे के ओकर काम तो पूरा हो गे, तइसे लगथे लगे बर, लेकिन जब ला देखथंव, जब ला माई लोगन के सियानी जहां होथे संगवारी, घर में 5 रुपया देखे बर नोहर हो जाथे। 5 रुपया देखे बर नोहर हो गे हे। चल घर कुती जाथंव, ए दे मातर वातर तिहार मनाना हे, आज गोवर्धन पूजा हो गे कि कहत हंव, एक आध कनक महूं चढ़ातेंव कहिके भैया टाइप के, लेकिन काला कहिबे ताले 5 रुपया देखे बर नोहर हो गे भाई। जाके देखथंव भैया, महाराज भी बुलाए रहिस हे, मोर दाढ़ी वाढ़ी बनाना हे रे, आबे कहिके। चल, चलथंव घर कुती। या, तारा ठोक के कहाँ चले गे रे? इसने मैं किथों, कंप्यूटर, मोबाइल, टीवी देखने से आँख खराब होता है। अब ये तारा सकरी लगे रहिथे, तहन देखथंव, तहन मोर डौकी बर मोर दिमाग खराब होता है। कहाँ आथे, कहाँ जाथे, कोन जनी का करथे, समझ में नहीं आय भाई। अरे या ठकुराइन, कहाँ हस? मैं हांका पार के आ गेंव, भूख के मारे जी कल्ला गे, कहाँ कहाँ जात रहिथस, काय करत रहिथस, समझ में नहीं आय भाई। अगल बगल घर कुती चिल्ला के देखथंव, मोर देखत मोर बाई थर थर कांप। इतना पावरफुल आदमी हंव, काहे टैलेंटेड आदमी हंव ना, कभू कोतवाल के कभू सबो काम ल थमी जानत हंव। का हो गे, बरोबर चिल्ला रहा? का अरे सकरी, बहिरी पान ला काबर लगा दे रहे हो? त काबर नहीं लगाबो, कोई आ जाही त चोर धर उतरे तो। जादू मंतर वाला हरे, बहिरी पान ला टंगा दे रहे हो। का जादू मंतर वाले? भीतरी डाहन बूता करत रहे, बूता करत रहे। नहीं तो मैं कहता बाहरी डहार के सकरी लगा, भीतरी डहार बूता, ये कैसन बूता है भाई? कैसन बूता करथो वो? बताओ तो। बने बूता करत रहे हो गा, भीतरी डाहर भात साग रांधत रहे हो, दीपक बारत रहे हो, कैसे करूं? ले ना, चुपचाप खड़े हो। हम कहत रहे 5 रुपया देते कहिके, गोवर्धन पूजा तिहार आगे, मातर मनाबो के बाद मना करबो कहिके। 5 रुपया? तो 5-10 रुपया देते कहत रहे वो। आई, ले देवा। काय महाराज तलो बुलाए हे, शादी वादी में जाना हे कहत रहिसे, दाढ़ी वाढ़ी बनाए बर। जम गे रे, व्यवस्था होगे तइसे लगथे। ते 5 रुपया के मैं 20 रुपया देवत हूँ। आज तो खाना खा तो व्यवस्था होगे। मजा आ गया। सीधा खड़े रहो। आप गुपचुप। ले भाई, हमला काला काला लगत कि हम आत रहेन त। सीधा खड़े रह के हो ना। ले रे भाई, का बात हे? बड़े की ले, 20 रुपया हे। हाँ, बड़ दिन हो गइस, नोट ला देखे नहीं रहे। महात्मा गांधी के चुंदी जाग होही कहत रहे, नहीं जागे, थोड़ा चश्मा भर टेढ़ा होय, हल्का सा। अइसन झन करे कर महात्मा गांधी, संग ले झन छोड़े कर रे भाई। हाँ, तो बिनती सुनही त हनी हुई हाँ। ये दे 5 रुपया के जगह 20 रुपया मिल गे, हमर बिनती नहीं कर, तोर बिनती सुनही। अब वो दाढ़ी वाढ़ी बनाए, पेटी वेटी ला भाई, महाराज बुलाए हे, जाना हे। ए वो, सुन ना। हैं? सुन ना, कहे। सुन ना। ता? फेर मोर 20 रुपया उरक जाही, तइसे लगा दादा, जब जब अतेक प्यार से गोठियाथे तब। 5 रुपया के नहीं। मोर बर क्रीम लाबे तो। कहत हूँ अतेक प्यार से कहिथे, सुन ना, कहत मैं कहत हूँ हाथी का खंडा ला, एक हाथी का अंडा ला। 5 रुपया के का कहिस वो? क्रीम। क्रीम? साले हम इनसे ढेकना पाउडर ला चुपर चुपर के काम चलावत हन। ओदरहा ओदरहा हमर शकल दिखत तभो ला। पहली मोर बेग ला त ला। 5 रुपया के पाउडर लाबे। पाउडर तरक लाना हे। आओ। वो घर में मैं कहत रहे पंडरी चुई हवे, तेर पोत लेते कहत रहे। नहीं। छक छक ला गोरी दिखत हे, चौ काला काला। ओमे नहीं दिखे कथो ना। कामा दिखथे त? पॉन्ड्स के पाउडर आथे ना। हाँ। हाँ, उही दिखथे। पॉन्ड्स के पाउडर आथे तेला। ना। साले 10 रुपया चूना लग गे। ले फिर से जल्दी ला पहली। बैग वैग ला दे। सुन ना। फिर सुनना, सुनना। नहीं। तो सॉरी शक्तिमान कह दिन, हम चिल्ला मैं जब भी मंगाता हूँ, इसलिए करता। अब सुन ना। ए जी। ये दादा रे, यहाँ तो प्राण छूट गे। 10 रुपया के लिपस्टिक लाबे, तब अच्छा दिखो, लगाथो ता। सबो जुड़ा गे, साले। आज तो लेके कर मुँह ला पार्ले जी। अउ टीवी देखेन जूनियर जी, अइसे सुने रहे हम आज भाई ये जी। ओ जी, लो जी। तो कैसे कहूँ ता? चल ठीक, 5 रुपया का बोले? क्रीम। देखना चुप रह। नहीं, वो पॉन्ड्स के। कुकुर चाटे हो? नहीं, तो मुँह लगाए वाले। मुँह लगाए वाला? अरे मैं कहत हूँ घर में ढेकना वेकना होगे, साले चापथे बड़ कहि के त। ओला ते लगा लेबे, ढेकना चाबे वाले। वही में काम चलात हन, तबियत बने ओदरे ओदरे दिखत हन का? त ते चलाते रहा त हमने हम हमला हमर पॉन्ड्स के क्रीम चाहिए। पॉन्ड्स के क्रीम साले 15 रुपया हो। अब पॉन्ड्स के पाउडर। होत गे का? पॉन्ड्स के पाउडर, और लिपस्टिक। होगे तो का वो पॉन्ड्स के पाउडर, पॉन्ड्स के क्रीम, पॉन्ड्स के लिपस्टिक। पॉन्ड्स के लिपस्टिक घलो कहे का? पॉन्ड्स के लिपस्टिक आथे? ठीक है, कहा था। पॉन्ड्स के क्रीम, पॉन्ड्स के पाउडर के, लिपस्टिक ला 10 रुपया के के। लिपस्टिक ला 10 रुपया के, 5-5 रुपया को, 15-20 रुपया खतम हो गे, तइसे लगथे। साले मैं कहत रहूं, खारा जुगाड़ हो जाए, इनसे तो साले नमक चाट के काम चलाए लग जाए, तइसे लगथे। लाबो रे भाई, पहली दाढ़ी बनाए के व्यवस्था ला तो ला। अइसे कहा तुम? अइसे करत तो मोर हंसी लागत हे का? ते काय काय कहत हस? तो निपोरा निपोरा करबे तो नहीं। त का साले। करने ला, सीधा बता। हम व्यवस्था जमा